का बदलल बा तोहरा बचपन से तोहरा बच्चा के बचपन के बीच में? का बदलल बा लालू के सरकार से नीतीश के सरकार के बीच में? का बदलल बा राजा शासन से प्रजा के शासन के बीच में? जी हाँ, सब कुछ बात के लिए वीडियो में। ये वीडियो ना ही कोनो भोजपुरी स्टार के ऊपर बा, ना ही भोजपुरी इंडस्ट्रीज के ऊपर बा। ये अपन बिहार के ऊपर बा। उहे बिहार जो ना बिहार के सब लोग मिल के लुटले बा, चाहे वो नेता होखस चाहे वो अधिकारी होखस। अगर आप हमारा चैनल पर नया बनी तो हमारा चैनल के सपोर्ट करी, सब्सक्राइब करी। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा तनी तो पीयूष पेज के फॉलो करी। केहू भी बिहार के बात ना करी। आप सब जानत नहीं जा कि जितना भारत के बड़े बड़े पत्रकार बड़न सबसे ज्यादा बिहार से बड़न, लेकिन कबो अपना बिहार के बात ना करेलन और ना ही कबो करिए। चाहे वो अंजना ओम काश्यप होकस, चाहे श्वेता सिंह होकस, चाहे रवीश कुमार होकस, चाहे अजीत अंजुमन होकस। ऐसे कि इनकर हुई सोसाइटी वही सोसाइटी के लेवल के बाद जो ना सोसाइटी के लोग खरीदार बने। हम एक छोटा सा यूट्यूबर बानी, लेकिन सीना में बहुत आग बा। सही चीज आपके सामने रखम और हम जानत नहीं कि ऐसा वीडियो आप ना देखब, ऐसे कि आपके मानसिकता के चेंज कर दिल गइल बा। आप कहीं और ट्रैप में फंस के रह गइल बानी। ये जाल के फाड़े के पड़ी, ये ट्रैप से निकले के पड़ी। अब थोड़ा सा सोची कि आपके बचपन गरीबी से संघर्ष करत बीतल बा और आपके बच्चा के बचपन थोड़ा सा सही भइल बा। एकरा बीच के कारण ना ही नीतीश सरकार बा, ना ही लालू सरकार रहे। एकरा बीच के कारण बस इतने रहे कि आपके पिताजी गांव में रह गिलन, बिहार में रह गिलन, खेती करत रहन, एक किसान रहन। और आप का कहनी कि बिहार छोड़ देनी, अपन घर छोड़ देनी, अपन प्रदेश छोड़ के दूसरा प्रदेश में जाके जीवन यापन करत नहीं। तो थोड़ा सा बच्चा के आपके चेहरा पर चमक बा। अगर आज भी आप बिहार में रह के जीवन यापन करे के कोशिश करी तो आपके बच्चा के बचपन आपके बचपन की तरह हो जाई। आपके परिवार के हालत आपके बचपन के परिवार की तरह हो जाई। लालू और नीतीश के सरकार में कुछ भी नहीं के बदलल। सिर्फ एक चीज बदल गई बा कि नीतीश लालू के तरफ तो लालू के सपोर्टर खतीरा नीतीश कुमार बहुत बढ़िया। अगर नीतीश बीजेपी के तरफ तो बीजेपी के सपोर्टर खतीरा नीतीश कुमार सबसे ईमानदार नेता। बस इतना ही बदलल बा। हमरा बात पर आप लोग थोड़ा सा गौर करम जा, बाकी कुछ नहीं के बदलल। आप सब जानत नहीं जा कि कुछ समय से बिहार में जातीय जनगणना के मांग चल रहा बा। अगर आपके परिवार संगठित बा तो परिवार के ढाल उस संगठन बा, लेकिन अगर आपके पत्नी या कोई भी आपके परिवार के संगठन तुरल चाहता तो आप खुद सोच के देखी का वो आपके परिवार के भलाई चाहता या खुद के भलाई चाहता। कोनो भी समाज के, कोनो भी संस्थान के ढाल ओकर संगठन होला। एकता में बहुत ताकत होला। आप शुरू से ही सुनले होकम, आप ना जाने कई गो सिनेमा देखले होकम, ना जाने कई गो इतिहास पढ़ले होकम कि जब जब एकता टूटेला तो संगठन के, उस समाज के ऊपर बहुत ज्यादा असर पड़ेला, वो समाज कमजोर हो जाला। आज आपके कमजोर करे के कोशिश कल जाता जातीय जनगणना करा के। ये जातीय जनगणना से आपके का फायदा होखेला बा? खाली फायदा होई तो नेता लोग के कि अपन अपन जाति के नाम लेके ये बिहार में जौन कुछ रह भी गइल बा ओकरा के खूब लूटी लोग और अपन घर दिल्ली और मुंबई में बनाई लोग। बाकी बिहार के हालत और खराब कर दी लोग। अब बात कर लिया हो कि राज शासन से प्रजा शासन के बीच में का अंतर भइल बा, का फर्क पड़ल बा। राज शासन में अगर केहू के राज दरबार में दोषी ठहरा दिल जात रहे, अगर उनका एक सजा सुना दिल जात रहे तो वो दोषी के तरफ कोई भी नहीं के बोल सकत, वो दोषी के पक्ष में कोई भी ना बोल सकत रहे। अगर ऐसा करे के कोई कोशिश करे तो ओकरा के विद्रोही मानल जाए, ओकरा के देशद्रोही मानल जाए। लेकिन आज आप सब जानत नहीं जा कि हमनी के देश में न्याय व्यवस्था के सबसे ऊपर रखल गइल बा और उहे न्याय व्यवस्था कोनो नेता के दोषी भी ठहरा देता तो वही नेता के प्रति लाखों लोग सहानुभूति जतावे लगता, वही नेता के जयकारा मनावे लगता। फिर भी उनका के देशद्रोही नहीं मानल जात, फिर भी उनका के राजद्रोही नहीं मानल जात। बस अंतर इतना ही भइल बा। उस समय में भी गरीब पिसात रहन और आज भी गरीब पिसात रहन। बाकी विस्तार से सब कुछ आगे बात कल जाई। वीडियो हमारे कैसन लागल बा आप लोग हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइब जा।